हेलो एवरीवन। आज आम जीवकोश और यार संगठन विषयटी जानिबा। प्रथमे जीवकोश कौन? हाँ, ए विषय रे आम अष्टम श्रेणी बही सम्यक धारणा पाई। जीवर शरीर कोश रे गठित। ए कोशर आकार अलग प्रकार, आकृति अलग अलग, यार कार्यकारिता अलग अलग, संगठन अलग अलग। तेबे ए विषय रे जेतेबेले आम चिंता करती तो मन रे प्रश्न उठे, ताहले जीवकोश देखा किपरि? हाँ, यह आधार करी 1665 मसीह रॉबर्ट हुक नामक जड़े वैज्ञानिक प्रथमे अनुध्यान आरंभ करथिले। से कर्क एक पतला आवरण नैथिले एवं ताकू निजे प्रस्तुत करिथिबा अणुवीक्षण यंत्र साहाय्य देखिथिले। एवं सेथिरु से कोन देखिथिले ना, सेथिरु से देखिथिले महु फेणा परि देखा जाउथिबा किछि छोट छोट कोठरी। तेणु सी अनेक गुड़े जो छोट छोट कोठरी रही प्रत्येक कोठरी को से कोश बोली कही। प्रथमे आम जाना कर्क कौन ना, कर्क होची तुम मैंने देखि बोटल कैप आसे जहाँकि देखा काठर काठ भली देखा जाते। हाँ, से काठरे तैयारी। काठ माने गोटे गछर बाहर बकलू प्रस्तुत होता है एवं ताहा बहुत हालुका। फटोरे आम देखि नबा। आमे जदि पियाज मध्य एक पतला आवरण बाहर करी अणुवीक्षण साहाय्य देखिबा ताहले जानि परिबा एहा मध्यरे मध्य एका आकार एवं एका आकृति विशिष्ट अनेक समान बहुत गुड़ाए कोठरी देखा मिलिबो। एवं एही कोठरी गुड़िक हेउछि कोश एवं संपूर्ण पियाजटी एही कोश द्वारा गठित बोली आमे बुझि परिबा। तेबे 1665 मसीह रे रॉबर्ट हुक प्रथमे कोश कण आविष्कार कले। यह पर मुहूर्त आधार करिकी गवेषणा चालू रही। एवं यह पर 1831 मसीह आउ जने वैज्ञानिक कोश मध्य न्यष्टि अच्छी बोली आविष्कार कले। एवं यह पर कौन है ना, कोशर जना पड़ा कौन ना, कोशर आदिजीवक अच्छी। और से 1839 मसीह आउ जने वैज्ञानिक तांको ना होची पुरकिंजी। यह पर सिल्डन आउट स्वान नामक दुई जन वैज्ञानिक कोश सिद्धांत यही सब तथ्य को आधार करी कोश सिद्धांत लिखिले। एवं यहाँ परे आउ जने वैज्ञानिक भेट्सु तो से जनाइले कौन ना, कोश ही तो ये अध्ययन आमर कौन रहिला ना, से अध्ययन एभली भाव चालू रहिला। एवं यहाँ परे भेट्सु कौन कहिले ना, 1855 मसीह से कहिले कि कोश ही विभाजनक्षम एवं नुआ कोशर सृष्टि होता है पूर्व कोशरु। तेणु पुराणा कोशरु नुआ कोश सृष्टि होता है एवं कोश विभाजित होता है। तेबे आम जानी जे आम जीव जगत रे अनेक प्रकार जीव रही, जेमिति कि आदि प्राणी, कवक, शैवाल, उद्भिद, प्राणी, भाइरस इत्यादि। तो एमानक मध्यरु केउ मानकर शरीर गोटे कोशरे तैयारी तो आउ अन्य केउ जीवर शरीर एकाधिक कोशरे तैयारी। तेणु कोश संख्या को आधार करी जीव मानकु साधारण मुख्यतः दुई भागरे विभक्त करा जायछि, एककोशी जीव एवं बहुकोशी जीव। जेउ मानकर शरीर गोटे कोशरे तैयारी से मानक एककोशी जीव कहा जाए एवं जेउ जीव मानकर शरीर एकाधिक कोशरे तैयारी से मानक बहुकोशी जीव कहा जाए। तेबे जीव बंचिबा पई तार समस्त जीवन प्रक्रिया से संपादन करिवो। तेबे जो जीवर शरीर गोटे कोशरे तैयारी सी ताले केमती बंचिबो? हाँ, से मध्य से गोटे कोश साहाय्य तार समस्त जीवन प्रक्रिया संपादन करिथाय। जेमिति कि आमे उदाहरण नबा एमिबा गोटे एककोशी प्राणी आमे जानिछंती। तेबे से गोटे कोशरे से तार परिपाक, श्वासक्रिया, जनन, रेचन समस्त प्रक्रिया से गोटे कोश द्वारा ही संपादन होइथाय। तेबे प्रश्न उठे बहुकोशी प्राणी केमिति करिथाय? बहुकोशी प्राणी आमे जानिछंती जे अष्टम रे मध्य टिके जानिछंती जे एकाधिक कोशर समाहार एवं गोटे कार्य करुथिबा एकाधिक कोशर समाहार को टिश्यू कहंती। एवं टिश्यूर अनेक गुड़िए टिश्यू मिसिला परे अंग गठन हुए एवं एकाधिक अंगर समाहार रे एकाधिक अंग जेतेबेले गोटे कार्य पई नियोजित थांती ताको आमे कहंती अंग संस्थान। एभली भाव जीवकोश गठन होता है। तेबे से जगह कौन हुए ना, से जगह कौन हुए ना, जीवटी बंचिबा पई समस्त कार्य करिबा पई
ସେମାନେ କଣ କରିଥାନ୍ତି ନା କାର୍ଯ୍ୟ ବିଭାଜନ କରିଥାନ୍ତି। ତ କାର୍ଯ୍ୟ ବିଭାଜନ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଗୋଟେ ବହୁକୋଷୀ ଜୀବ ବଞ୍ଚିଥାଏ। ତେବେ ମନକୁ ପ୍ରଶ୍ନ ଆସୁଛି ଯେ କାର୍ଯ୍ୟ ବିଭାଜନ ପ୍ରକ୍ରିୟା କଣ? ଆଚ୍ଛା, କାର୍ଯ୍ୟ ବିଭାଜନ ପ୍ରକ୍ରିୟା ବୁଝିବା ପାଇଁ ମୁଁ ଗୋଟେ ସରଳ ଉଦାହରଣ ଦେବି। ତୁମମାନଙ୍କ ସ୍କୁଲରେ ଗଣେଶ ପୂଜା ହୁଏ କି ନାହିଁ? ହୁଏ। ତେବେ ଗଣେଶ ପୂଜାରେ ତମେ ମାନେ କଣ କର? କେମିତି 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 ଭାବରେ ଗଣେଶ ପୂଜା କରିଥାଅ? ତ ସେଥିପାଇଁକା କଣ କର, ମୁଁ ଯେତିକି ଜାଣିଛି କହିଦଉଛି। ସେଥିପାଇଁ ଆମେ କଣ କରନ୍ତି ନା ସବୁ ପିଲାଙ୍କୁ କିଛି କିଛି ଗ୍ରୁପରେ ଭାଗ କରିଦିଅନ୍ତି ସେମାନଙ୍କର ଦକ୍ଷତା ଅନୁସାରେ। ଯେମିତିକି ଉଦାହରଣ ନବା ଯେ କିଛି ପିଲାଙ୍କର କାମ ହଉଛି ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ଆଣିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିବେ, କିଛି ପିଲା ଡେକୋରେସନ ଦାୟିତ୍ୱ ନେବେ, କିଛି ପିଲା ଭୋଗ ବଣ୍ଟନ କରିବେ। ଏଇଭଳି ଭାବରେ ବାଣ୍ଟି ହେଇକି କାମ କରୁଥାନ୍ତି ଏବଂ ଶେଷରେ ଗଣେଶ ପୂଜାଟି ସୁରୁଖୁରୁରେ ଚାଲିଥାଏ। ତେଣୁ ଆମ ଜୀବ ଶରୀର ମଧ୍ୟ ଠିକ ସେଇଭଳି କାମ କରିଥାଏ। ଯେହେତୁ ଜୀବ ଶରୀରରେ ଅନେକ କୋଷ ରହିଛି, କୋଷକୁ ଟିସୁରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଉଛି କାର୍ଯ୍ୟ ଦକ୍ଷତା ଅନୁସାରେ। ତେଣୁ କାର୍ଯ୍ୟ ଦକ୍ଷତା ଅନୁସାରେ କଣ କରାଯାଇଛି ନା ଜୀବ ଶରୀରର ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟ ନିର୍ବାହ ହେଇଥାଏ ବା କାମକୁ ବାଣ୍ଟି ଦିଆ ହେଇଥାଏ। ଗୋଟିଏ ପ୍ରକାରର କାର୍ଯ୍ୟ ଦକ୍ଷତା ଥିବା ଟିସୁ ମାନେ ଗୋଟିଏ କାମ କଲେ ବା ଏ ଗୋଟେ ପ୍ରକାରର କାର୍ଯ୍ୟ, ଏଇଭଳି ଭିନ୍ନତା ହେଲା ପରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବ ଶରୀରର କାର୍ଯ୍ୟ ଗୁଡିକ, ଯେମିତିକି ମୁଁ କହିବି ଯେମିତିକି କହିବା ପରିପାକ ବିଭାଗ। ପରିପାକ ବିଭାଗର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ ହେଉଛି ଖାଦ୍ୟ ହଜମ କରିବା ଏବଂ ସେଥିରୁ ଖାଦ୍ୟକୁ ସରଳୀକୃତ କଲା ପରେ ରକ୍ତରେ ନେଇ ପହଞ୍ଚେଇବା ବା କୋଷ ନିକଟରେ ନେଇକି ପହଞ୍ଚେଇବା। ତ ଏଇ ସମସ୍ତ କାମ ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁକା କଣ ହୁଏ ନା ଅନେକ ଗୁଡିଏ ଅଙ୍ଗ ସଂଶ୍ଳିଷ୍ଟ ଥାନ୍ତି, ଯେମିତିକି ଆମର ଷ୍ଟୋମାକ ବା ପାକସ୍ଥଳୀ, ଦାନ୍ତ, ପାଟି, ଖାଦ୍ୟନଳୀ ଇତ୍ୟାଦି। ତ ଏମାନେ ସମସ୍ତେ ହେଉଛନ୍ତି ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଅଙ୍ଗ। ତ ଏ ସମସ୍ତେ ମିଶିଲା ପରେ ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟ କରିଦେଲେ ଏବଂ ଆମେ ଯଦି ଭାବିବା ଯେ ଏ ସମସ୍ତ ଅଙ୍ଗ ଗୁଡିକ ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ତେଣୁ ଏ ସମସ୍ତ ଅଙ୍ଗକୁ ଆମେ କହିବା ଅଙ୍ଗ ସଂସ୍ଥାନ। ତେଣୁ ଗୋଟିଏ କାମ କରିବା ପାଇଁ ସମସ୍ତେ ମିଳିମିଶି ଗୋଟିଏ କାମ କରିନେଲେ। ତେଣୁ ଏଠି କଣ ହେଲା ନା କାର୍ଯ୍ୟ ବିଭାଜିତ ହେଇଗଲା। ତେଣୁ ଯେହେତୁ ଗୋଟିଏ କାମ କରିବା ପାଇଁ କାମର ବିଭାଜିତ ହେଲା ପରେ ଗୋଟିଏ କାମକୁ ସମ୍ପାଦନ କଲେ, ଏଠି ଆମେ କହିପାରିବା କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ପାଦନ। ତେଣୁ ଏଇଭଳି ଭାବରେ ଜୀବ ଶରୀରରେ କଣ ନା ବହୁକୋଷୀ ଜୀବ ଶରୀରରେ କାର୍ଯ୍ୟ ବିଭାଜନ ବା ଡିଭିଜନ ଅଫ ଲେବର ପ୍ରକ୍ରିୟା ଦ୍ୱାରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବ ଶରୀରଟି ବଞ୍ଚିଥାଏ ବା ତାର ସମସ୍ତ ଜୀବନ ପ୍ରକ୍ରିୟା ସୁରୁଖୁରୁରେ ଚାଲି ପାରିଥାଏ। ତାପରେ ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ନେବା। ଯଦି ଆମେ ଜାଣୁଛନ୍ତି ଯେ ଜୀବ ଶରୀର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସବୁ କାମ ଗୁଡିକ ସରିବା ପାଇଁ କଣ ହଉଛି ନା କୋଷରୁ ଟିସୁ, ଟିସୁରୁ ଅଙ୍ଗ, ଅଙ୍ଗରୁ ଅଙ୍ଗ ସଂସ୍ଥାନ ହେଇକା ଯାଉଛି, ତାହେଲେ ଏମାନଙ୍କର ମୌଳିକ ଏକକର ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ଆମେ ବୁଝିବା ପାଇଁ ଏଠି ଆମେ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ନବା। ମନେକର ଗୋଟେ କାନ୍ଥ ତିଆରି କରିବା। ଏଠି କାନ୍ଥ ତିଆରି କରିବା ପାଇଁ ଆମେ ଇଟା ଗୁଡିକ ଥାକ ଥାକ କରି ସଜେଇକି ରଖିଦେଲେ। ତେଣୁ ଇଟା ଗୁଡିକ ସବୁ ଥାକ ଥାକ ସଜେଇକି ରଖିଲା ପରେ ଗୋଟେ କାନ୍ଥ ବନିଗଲା। ତ ଏଇ କାନ୍ଥ ତିଆରି ହେଲା ପରେ ଏହାର ମୌଳିକ ଏକକ କିଏ, ମାନେ କାହାକୁ ନେଇକି ଏ କାନ୍ଥଟି ତିଆରି ହେଇଛି? ତେଣୁ ମୁଖ୍ୟ ଆମେ କହିବା ପ୍ରତ୍ୟେକଟି ଖଣ୍ଡେ ଖଣ୍ଡେ ଇଟା। ତେଣୁ ଏ ପ୍ରତ୍ୟେକଟି ଇଟା ଖଣ୍ଡେ ଖଣ୍ଡେ ହେଉଛି ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଏକକ। ତେଣୁ ତାର ମୌଳିକ ଏକକ ବା ତାର ବେସିକ ମୂଳ ଜିନିଷ କିଏ ନା ଇଟା। ତେଣୁ ଏ କାନ୍ଥ ତିଆରି ହେବା ପାଇଁ ଯେମିତି ମୌଳିକ ଏକକ ରହିଲା ଇଟା, ତେଣୁ ଆମ ଜୀବ ଶରୀର କେଉଁଥିରେ ତିଆରି ହେଇଛି? କୋଷରେ ତିଆରି ହେଇଛି। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବ ଶରୀର କୋଷ। ପ୍ରତ୍ୟେକଟି କୋଷ ବଞ୍ଚିଥାଏ ବା ପ୍ରତ୍ୟେକଟି କୋଷ କାର୍ଯ୍ୟ କରିଥାଏ। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ କୋଷ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି ବୋଲି ତାହା ଟିସୁରେ ବିଭକ୍ତ ହେଇଛି ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଟିସୁ ମିଳିତ ଭାବରେ କାମ କରୁଛନ୍ତି ବୋଲି ଅଙ୍ଗ ଅଙ୍ଗ ସଂସ୍ଥାନ ଏଇଭଳି ଭାବରେ ଜୀବ ଶରୀର ଗଠନ ହୋଇଛି। ତେଣୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବ ଶରୀରର କାର୍ଯ୍ୟ କହିଲେ ଆମେ କୋଷର କାର୍ଯ୍ୟକୁ ହିଁ ବୁଝାଉଛନ୍ତି ଏବଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବ ଶରୀର କୋଷରେ ହିଁ ତିଆରି ହେଇଛି। ତେଣୁ ସେଥିପାଇଁକା ଏଠି ଆମେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଜୀବର ମୌଳିକ ଏକକ ହେଉଛି କୋଷ। ତାହେଲେ ଏଠି ଆମେ କଣ ଜାଣିଲେ ନା ଏକ ଜୀବ ଶରୀର, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବ ଶରୀରଟି କୋଷରେ ତିଆରି ହେଉଛି। ଏକକୋଷୀ ଜୀବ ହେଲେ ଗୋଟିଏ କୋଷରେ ତିଆରି ଏବଂ ଯେହେତୁ ଜୀବଟି ବଞ୍ଚିଛି ଗୋଟିଏ କୋଷରେ ସେ ସମସ୍ତ ଜୀବନ ପ୍ରକ୍ରିୟା ଚାଲୁ ରଖୁଛି। ବହୁକୋଷୀ ହେଲେ ଏକାଧିକ କୋଷରେ ଶରୀର ତିଆରି ଏବଂ ଏକାଧିକ କୋଷ ମିଶି ଜୀବଟିକୁ ବଞ୍ଚେଇଛନ୍ତି ବା ସମସ୍ତ ଜୀବନ ପ୍ରକ୍ରିୟା କରୁଛନ୍ତି। ତାହେଲେ ଏଠି ପ୍ରତ୍ୟେକଟି କୋଷ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବାରୁ ଗୋଟେ ଜୀବ ଶରୀର ପାଇଁ ତେଣୁ କୋଷ ହେଉଛି ଜୀବନର ମୌଳିକ ଏକକ ଏବଂ ଏ କୋଷ ଗୁଡିକ ମିଳିମିଶି କାମକୁ ବାଣ୍ଟି ବାଣ୍ଟି ଟିସୁ ଅଙ୍ଗ ଅଙ୍ଗ ସଂସ୍ଥାନ ଦ୍ୱାରା କରୁଥିବାରୁ
एठी आमे कहउचंती जे बहुकोषी जीव शरीर रे कार्य विभाजन प्रक्रिया होई थाए। एतिक आमे जानि परिले। अच्छा, जदि आमे जानिले जे संपूर्ण जीव शरीरटी बंचिबा पई एक बहुकोषी जीवरे कोष ही कार्य करि थाए बा एक कोषी हेउ कोष ही कार्य करि थाए, तेबे ये कोषर गठन जानिबा। त कोष भितरे कोन रहिछि? हां, गोटे कोष भितरे रहिछि, आमे भी जानिछंती अष्टमरु जे कोष भितरे रहिछि कोष अंगिका गुड़िक, केउटा नली भली तो केउटा जालिका भली तो केउटा गोल गोल बा थळी भली। ए भली गोटे कोष भितरे मध्ये बहुत गुडे कोष अंगिका रहिछि एवं यार गठन अलग अलग, कार्य मध्ये अलग अलग। एवं गोटे कोष कोन होछि ना तार कार्य अनुसार तार गठन मध्ये बनि थाए। जेमिति कि आमे कहिबा गोटे उद्भिदर कोष, उद्भिद कोष रे रहिछि, उद्भिद कोषर पत्र रे रहिछि क्लोरोप्लास्ट बा हरित लवक। हरित लवक जे कि उद्भिद पई पत्र रे थाए एवं यह तार खाद्य प्रस्तुत करिबारे सहायता करि थाए। तेणु से क्लोरोप्लास्ट रही, तेणु तार कार्य अलग। एवं कोष भितर रही राइबोसोम आउ एक अंगिका जहाँकि आम आगू गले पढ़ा, तार काम कौन ना पुष्टिसार संश्लेषण। तेणु कार्य अनुसार गोटे कोष भितर अनेक अंगिका रही है बा सेगुड़िक हूँ कोष भितर विभिन्न कोषर अंश। तेणु सेगुड़िकर कार्य पृथक पृथक। तेणु कोष भितर जो अंगिका गुड़िक रही तार काम पृथक पृथक एवं प्रत्येक कोष आ गोटे कोष ठारू तार कार्य अनुसार अलग अलग एवं कोष भितर जो कोष अंगिका रही सेमानकर काम अलग अलग। तो यही भली भाव कोषर गठन भी अलग, कोष भितर रही विभिन्न अंग गुड़िकर काम अलग अलग। यही भली भाव कौन है ना प्रत्येक कोषर कार्य डिफरेंट डिफरेंट अलग अलग हो गला। अच्छा, तेणु कोषर गठन को आधार करिकी जो जैव विवर्तनवादी तो सेमानकर कहवा अर्थ कौन ना सेमानकर अनुसार जीवकोष को आम दुई भाग में विभक्त कर परिबा। गोटे है प्रोकैरियोट्स बा प्राक्नेस्टीय कोष, अन्यटी होची सुनेस्टीय बा यूकैरियोट्स। तेणु ये दुईटी कौन ना प्रथमे तेणु आमर जानिछंती आम जैव विवर्तन बा जेतेबेले विवर्तनर समय प्राथमिक अवस्था जो कोष गुड़िक गठित होता, तेणु से कोष गुड़ी कह जाउची प्राक्नेस्टीय कोष। तार गठन सामान्य अलग एवं यार परवर्ती अवस्था से प्राक्नेस्टीय कोषर परिवर्तन होई सुनेस्टीय कोष गठन है। हाँ, जेमिति कि बैक्टेरिया, नीलहरित शैवाल एमानकर शरीर जो कोष रे तैयारी ए जो कोष गुड़िक होची प्राक्नेस्टीय कोष। एक कोषी आदि प्राणी, उद्भिद और प्राणी मानकर शरीर जो कोष रे प्रस्तुत बा तैयारी से कोष गुड़िक होची सुनेस्टीय कोष। अच्छा, एबे हमें गोटे सुनेस्टीय कोषर गठन विषय रे हमें जानिबा। तो सुनेस्टीय कोषर गठन रे हमें देखिबा यार मुख्यतः तीनोटी अंश। गोटे कोषर चतुर्पार्श्व रे रहिछि यार जो पतला आवरण ताको हमें कहउछंती कोष झिल्ली, यार मध्यवर्ती अंशटा को हमें कहउछंती यार कोष जीवक एवं आउ एक अंश रही तार से कोष जीवक मझिरे सेटा होछि न्यष्टि। ए तीनोटी अंश विषय रे हमें या परवर्ती समय बहुत भल भाव पढ़ा। तेणु कोषर मुख्यटी तीनोटी अंश विषय आम ये जानुंट कोष जीवक, कोष झिल्ली एवं न्यष्टि। मु आशा करुछि भल भाव बुझी पारिथिबे। धन्यवाद।